जी तू बियाहवा के पहले कहला हुआ कि हम डबले वही तो देखो तो सैलरी स्लिपवा पर लिखल है कौची कौची लिखल है पढ़ के बतावा तो। ऑडिटर। ऑडिटर लिखल है ना। हाँ तो तू ऑडिटर ना हूँ जी। अरे कुछो तो ही ना, डबल ए नहीं तो ऑडिटर तो ही है। आज्ञा मैया हमरा तो बियाह कहला है कि हम डबले वही। बाप रे बाप था ना, हम 10 साल से इंतजार करी थी कि सीनियर एओ कब होवा था, सीनियर एओ कब होवा था। आगे माया तू हमरा ठाक के बियाह कैलू है जी। अरे झूठ झूठ बोल के ना। अरे कुछो तो ही ना, सरकारी नौकरी ना है। हमरा कुछो से मतलब है, हमर बाप माँ सब ठगा गेल हमरा जोरे। बाप रे बाप, हम अभी जाए पापा जी के फोन करे। अब बतावे से कोई फायदा हो? कोई फायदा हो कही था, कितना तू तिलक ले लहल। उगर हमर बाप माँ सब तंग आ गेलन हल। तो सब रखल है, ऐ लीला तमाशा करे से कोई फायदा हो? पहले बता बता। आगे मैया तो लीला तमाशा हम करी थी। चने हाथ लग गलो। अरे फोटो खींच के उनका भेजबो कि देखा कौन दामाद तू खोजला है जे। ता नहीं हरदम हमरा कहत कि पैसवा कम मिला है, पैसवा कम मिला है। हमहू कही कि पैसवा कम काहे मिले, तो यहाँ तो हला ऑडिटर। अब बाप रे, हमरा कहल थे कि डबल एओ ही हो। कौची कौची अभी छुपावल गेलो होत, अपने तो छुपाएबे कला और साथे साथे सब गार्जियनमो छुपाइल थू। आगे मैया हमर बाबूजी के ठाके कौन अगुआ बतैलन हल ऐसन बियाह। ई बतावा तो तनी। तो अभी हमरा देवे कर, अभी हमरा फोटो भी जला ओखनी के, ओखनियों के कही के अंधरा के बियाह कर देले हाल। कम से कम ये सब चीज देखे में ना कि हाँ कौन नौकरी कर रहे जे, खाली दूसरा कोई कह दल कि डबल एओ है तो बियाह कर देलक हमरा। अरे कुछो तो ही ना, कुछो से मतलब हमरा है। बाप रे बाप, ऐसन धोखा हम ना जाना ली। हमरा जोरे बतावा तो तनी 10 साल हम यहाँ रह ली, अगलो बगलो ना हमरा कलन की हाँ जीते तोर मर्दानमा ऑडिटर हथू। ये तो हम ना चाहती हल, कागज खोजे गेली हरसू के देखू। आगे मैया हमर शरीर कापी थे रे बाप। बतावा तो तनी, हम अभी जाए फोन करे, रुक अभी जाती हो।